नमस्कार द डिबेटच्या या खाशेल्या कार्यावळीत तुमकां सगळ्यांक येवकार. आज म्हजे बरोबर 5 मानेस्त आसात कारण विशय त्यादोच व्हडलो आसा. सुदीन ढवळीकरान जी वक्तव्य केली ताजे वयल्यान गोंयांतच न्ही जाल्यार देशभर वाद जालो. आतां एक मंत्री जेन्ना ही वक्तव्य करता तेन्ना ती फक्त वक्तव्य उरना तर ती एक मानसिकता जाता. आणि खरेंच गोंयच्या समाजाची मानसिकताय अशीच जायत चल्ल्या काय कितें काय गोंयच्या समाजाची मानसिकता वेगळी आसा आणि हे काही लोक वेगळे मानसिकतेचेर आसात हाजेर आमी भासाभास करतले. त्याच बरोबर श्रीराम सेना खंय तरी म्हणटा की आमी गोंयांत येतले, पॉप कल्चर बंद करतले, चलयांक कमी कपडे घालपाक दिवचे नात अशी भाशा चल्ल्या. कांय जाण समर्थन करतात, कांय जाण विरोध करतात. 5 वेगवेगळे पॉयंट ऑफ व्यू आमी हाडपाचो प्रयत्न केला. हांगा तातूंतल्यान चित्र स्पश्ट जातलें. आर वी प्रोग्रेसींग ऑर आर वी रिग्रेसींग हाजेरय भासाभास आसा. 5 मानेस्त आसा म्हजे बरोबर. पयले आसात ते मोगोचे ज्येश्ठ फुडारी आणि म्हाका आज पळोवचें पडटलें की ते सुदीन बाबाक सपोर्ट करतात काय कितें करतात ते आपाप तेली स्वागत तुमचें. नमस्कार. दुसरे आसा म्हजे बरोबर जर्नलिस्ट, रायटर आणि फेमिनिस्ट अशें येतेल बाब स्वागत. तिसरे आसात म्हजे बरोबर हिंदू जनजागृती समितीचे नॅशनल स्पोक्सपर्सन रमेश बाब शिंदे स्वागत. चौथी आसात म्हजे बरोबर कलंगूटचे भाजपा आमदार आणि जाणे श्रीराम सेनेक खर विरोध केला ते मायकल बाब लोबो. आणि 5वी आसात म्हजे बरोबर काँग्रेसीचे युवा फुडारी आणि जे जाणी सुदिनाक तो स्कर्ट धाडला ऑनलायन पेमेंट करून ते दुर्गादास बाब कामत स्वागत. Adel, I'll start with you. Sure. After listening to this whole controversy, after listening to the statements of maybe Sudhin Davalikar or Pramod Mutale, what do you feel? Where are we heading? When a minister of that stature makes statements which are totally contradictory to what they say, okay, which does not tell us that we are in the 21st century moving forward as a country and as a state. When you go out there nationally and say that you want to improve things and you want to develop the state, what does it also mean? It also means that you want to develop the people as well and move people towards progress. It's teamwork. You know, the government and people need to work together. So when you're making statements which are anti-women, I look at it, that doesn't say much well about what's going on in your head. You feel that Sudhin's statements were anti-woman? Yes, I mean, why would you only pick on women in bikinis? Men wear sewing trunks as well, and trust me, they don't look so good. You know, so why would you only pick on women in wearing a bikini on the beach? What are you supposed to wear on the beach? Okay, if the beach culture, as you say, is not suitable to the Goan culture, I mean. Aren't we part of the entire universe? I mean, aren't we part of what really happens in the rest of the world? Are we some isolated island state that you should have your own do's and don'ts and be so so restrictive and say, oh my God, our women should have X, Y, Z, no short skirts, no drinking, no alcohol and whatever. I mean, like, which planet do we belong to? Okay, and we are all we all know that the government is a sane, intelligent government. I have respect for the chief minister as an administrator. I understand where he comes from. Doesn't that same intelligence percolate down to the rest of the cabinet? I mean, they should probably understand or at least work in sync with what the chief minister as well says, right? If you have a vision, that vision needs to be a vision of the entire cabinet. When there are contradictory things being said that way, you not only embarrass the state publicly, nationally, you also make us look like idiots. Okay, Michael, खूप महत्वाचा मुद्दो काढला. म्हाका दिसता श्रीराम सेने बरोबर आमी मागीर या मुखाल्ले हातूंत भितर या डिस्कशना भितर. सुदिनाचो मुद्दो येता तेन्ना चीफ मिनिस्टर एक उलयता, सुदीन बाब दुसरे उलयता. सुधीर माई म्हणटा की आपल्याली पर्सनल ओपिनियन. तूं एक वटेच्यान वता आनी रामसेनेक विरोध करता, दुसरे वटेच्यान तुजेच कांय वांगडी म्हणटात थंय प्रेस कॉन्फरन्स घेवन की वी कॅनॉट बॅन श्रीराम सेने अनलेस अँड अंटील दे डू समथींग रॉंग. What is happening within the ruling party or within the ruling coalition? Are you not on the same page? See, आमचो हॉनरेबल चीफ मिनिस्टरान ऑलरेडी जे सुदीन बाब धावलेकराचो जो स्टेटमेंट आसलो तेजेर ऑलरेडी क्लियरिटी दिल्ली आसा कि we are not going to stop anybody wearing bikinis on the beach. We are not going to stop the pub culture because pub culture was earlier called as taverns. पोर्चुगीज टायमार आहले तेजे उपरांत बांदोडकर जो आमचो MGPचो चीफ मिनिस्टर आहलो पयलो गोंयचो त्या टायमारूय तावेर्न्स आहले नॉट ओन्ली इन द कोस्टल बेल्ट. आय एम टॉकिंग अबाउट इवन वेर everywhere in Goa. You look at Margao, Panjim, or even you look at Ponda. Or what are you saying? You are saying that pub culture is a part of Goan culture. That's what you are saying. No, pub culture was always part of Goan culture. It is not new.
It is the new thing in pop culture is boys, girls, like earlier also they used to sit, but now they sit, they chill out. Goa is a tourist destination. We cannot differentiate this state. Like we cannot remove this state and put it in Jammu and Kashmir or some other place. Goa is a state where people love to come. It's a unique destination. In India, it is a unique destination where everything is you can do everything, but it should be what is happening within the ruling coalition? Why ruling coalition is not speaking in one voice? No, I think ruling coalition is speaking in one voice, but there may be differences of personal opinion, but Chief Minister has made it very clear. Michael, tell me one thing clearly. When a minister of your cabinet and a very senior minister makes such kind of a statement, do you think it is right or it is incorrect? See, his personal opinion, because see, look at Honorable Minister Sudhin Davlikar's background. He is from a priest family, that is Hindu priest family. His culture, his thinking, his mindset is totally on, like woman. When you talk about woman, his thing is like in the village life. Where a woman stays, there is no bikini that side or whatever. That culture is totally different. So he means to say that women, the respect what they give, and he thinks that when you wear a bikini also that respect goes, or man looks at you in that different. It is all on the mindset of a man when you look, how you look at a woman. But finally what he tried to make a although statement. You don't agree with him, I think that you are defending him. No, I am not defending him. His statement for his village or his constituency is different. For Goa, he cannot make a statement. Okay. Because Goa is a tourist destination. Okay. I'll come to that constituency part also. I'll just take Ramesh Bhai. Sir, आपको क्या लगता है? आपने you heard both the views, you heard the ruling coalition, you heard a lady. आपको क्या लगता है? आपने आज very straightforward press note निकाला है. You have supported Sudhin Davlikar, his thoughts and whatever he is saying. आपकी क्या धारणा है? सुदीन जी 100% बराबर थे, and if he is 100% correct, do you feel that government should take cognizance of those views and implement those? पहले बात तो यह है कि गवर्नमेंट ने क्या करना चाहिए वो तो गवर्नमेंट का कैबिनेट है और वो सब मिलकर के बात कर सकते हैं, लेकिन जनता का क्या व्यू है और लोग क्या सोचते हैं, गोवा के संदर्भ में क्या सोचते हैं, क्योंकि मैं पूरे देश में घूमता हूँ तो पूरे देश में गोवा का कल्चर क्या है उसके संदर्भ में लोगों के प्रति लोगों के मन में एक आक्रोशता है, उसको समझने के लिए आक्रोशता है। क्या गोवा को हमको लास वेगास बनाना है? क्या गोवा को हमको मकाऊ बनाना है? क्या गोवा को हमको ये थाईलैंड बनाना है? हमें क्या बनाना है उसे? गोवा को गोवा रखना है या गोवा को चेंज करना है? तो ये जो है, मैं एक सिंपल आपको उदाहरण देता हूँ कि जो डेवलपमेंट की बात है, आज जिस डेवलपमेंट के कारण से नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री बन गए, कहाँ पर है बिकिनी डेवलपमेंट? वहाँ पर कहाँ पर है उस तरीके का? वहाँ पर भी सी शोर है, वहाँ पर भी ये सारी बातें हैं। तो ये जो है उन्होंने जो आदर रखा है, गंगा जी का सम्मान किया और भी बहुत सारी बातें उन्होंने की, तो उस कारण से इस देश की जनता को, इस देश की भावना को वो समझ पाए और लोगों ने उस भावना को जो समझने वाला है उनको आज उस पद आपको क्या लगता है कि अगर ये पॉप कल्चर, माइकल आई विल ओपन इट फॉर डिस्कशन, आई जस्ट टेक इनिशियल कमेंट्स एंड आई ओपन, आपको क्या लगता है कि ये पॉप कल्चर बंद हो गया, ये शराब पीना बंद हो गया, क्या गोवा एक आदर्श राज्य बन जाएगा? देखिए, ये तो एक आदर्श राज्य बनने का एक डेवलपमेंट का भाग होता है। अभी जैसे एक उदाहरण लेते हैं कि हमको एक आज़ादी है, व्यक्तिगत स्वतंत्रता है जिसे हमें कॉन्स्टिट्यूशन ने दिया है, लेकिन ये रहते हुए साथ में ही दूसरी बात बहुत बड़ी आवश्यकता है कि उसका उपयोग स्वैराचार में ना हो, और यदि वो स्वैराचार की तरफ झुकता है तो वहाँ पर कानून का काम आता है। तो इस दृष्टिकोण से अभी तो चर्चा शुरू रहेगी इस विषय में, लेकिन सबसे पहले जो मुझे इस दृष्टिकोण से कहना है कि जो सुदीन ढवलीकर जी ने बोल्डली लोगों के सामने आकर के ये कहा, तो मुझे ऐसे लगता है कि गोवा की कल्चर के दृष्टिकोण से, गोवा की संस्कृति के दृष्टिकोण से, गोवा में बहुत सारी चीजें हैं। आप कह रहे हैं कि सही कहा जी। और बीचेस पे बिकिनी पहनना आपके हिसाब से स्वैराचार है? वो उनका जो स्टेटमेंट है, वो पर्टिकुलर स्टेटमेंट यदि आप देखेंगे
कि गोवा की सुरक्षितता के दृष्टिकोण से यह यदि विचार किया जाता है, देखिए उनका स्टेटमेंट मैंने ठीक तरीके से पढ़ करके आया हूँ। उन्होंने ये नहीं कहा है कि ये पूरा ही ये जो बैन करना है या जो भी बातें हैं, उन्होंने कहा कि ये सिक्योरिटी के दृष्टिकोण से बहुत बड़ी समस्या बन सकती है, और यदि इस देश में सिक्योरिटी के दृष्टिकोण से कोई चीज़ के ऊपर ऐसे विचार किया जाता है तो डेफिनेटली हमें इस दृष्टिकोण से विचार कर, जैसे मैं एक उदाहरण देता हूँ, गोवा में एक उदाहरण देता हूँ, गोवा में मान लीजिए अभी फेस्ट आता है 25 दिसंबर को, तो ओल्ड गोवा जाने के लिए कुछ रास्ते बंद किए जाते हैं, तो क्या हम आजादी के लिए ऐसे कह सकते हैं कि नहीं आजादी है मुझे इसी रास्ते से जाना है? तो कुछ लिमिटेशंस हमें लेनी ही पड़ेगी। आई टेक कांग्रेस एंड देन आई विल गो टू आपा। तुमको पट्टा है because he is clearly saying कि the issue is of security of women and this is not anti women or any such kind of a statement। वही आप कह रहे हैं कि सुदीन जी का जो दृष्टिकोण था वो सुरक्षा की नजरिए से था और कल्चर की नजरिए से थोड़ा कम था। पहिले म्हणल्यार प्रमोद बाब, आय बिलीव इन प्रॅक्टीस वॉट यू प्रीच। सुदीन ढवळीकर जर आम्ही मानून चलुया की सुदीन ढवळीकरान सगळे पब कल्चर हे सगळे कल्चराक ओपोज केले, then why did he go to open a spa in Margao as a chief guest? कित्याक गेलो तूं पळस हांगा पळय मार्क करून हाडलो, म्हळ्यार दाखोवप एक आनी प्रीच करप दुसरेंच। सेकंड गजाल, सेक्युरिटी पॉयंट व्यू म्हणटात न्ही आमी, पुलीस डिपार्टमेंट सक्षम आसा आनी पुलीस डिपार्टमेंट जर सक्षम जा तर होम मिनिस्टर आसा ते केअर घेवपाक। आमकां जाय रेस्पॉन्सिबल आनी सस्टेनेबल टुरिजम। तुका हांव सांगता, कालच्या ह्या प्रकरणानंतर पर्सनली म्हाका UK आनी USतल्यान फोन आयल्यात, वॉल स्ट्रीट जर्नलांतल्यान म्हाका फोन आयल्या, आनी तांचे जर तूं आज गुगल करून न्यूज पळयशी, दे हॅव मेड अ नेगेटीव न्यूज ऑन गोवा। फाल्यां अंटील अनलेस ते आमकां हांगा लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लम क्रिएट करिनात, आमकां कांयच भंय आसपाक जायना। आतां इतले वर्सां टुरिजम चलत आयला गोंयांत, जवळ पोर्चुगीज हांगा आशिल्ले, त्या वेळार कांय जालें ना। आनी आतां कित्याक आतां खंयच्या तरी एका ऑर्गनायझेशनाचे व्ह्यूज मुखार घालपाक म्हाका दिसता सुदीनाक तांच्यांनी मुखार काडला। आतां तू कितें म्हणटा, सुदीन इज अ फ्रंट मे बी ऑफ श्रीराम सेने और हिंदू जनजागृती समिती। लिंक्स पळयात, लिंक्स काढून पळयात कोण आशिल्ले ते, कोण इन्चार्ज आशिल्ले प्रोग्रामाक म्हणून। सुदीन ढवळीकर फॅमिलीचे कोण इन्चार्ज आशिल्ले ते काढून पळयात तुम्ही कितें म्हणटा। आनी चीफ मिनिस्टरान ताका कित्याक डिस्टन्स केला त्या स्टेटमेंटांतल्यान? चीफ मिनिस्टरान काल क्लियर कट सांगला दीस आर नॉट गव्हर्नमेंट व्ह्यूज म्हणून, क्लियर कट। ओनली बिकॉज ताणें आतां सुदीनाची लस दवरपाक जाय म्हणून ताणें मातसो डिफेंड केलो, सेइंग दॅट दिस इट्स हिज पर्सनल व्ह्यूज म्हणून। इजंट सुदीन ढवळीकर पार्ट अँड पार्सल ऑफ द कॅबिनेट? ओके, आबा सिरियस गजाली, सिरियस प्रश्न उपस्थित केल्या। तुम्ही पक्षाचे, मोगू पक्षाचे ज्येष्ठ फुडारी, मंत्री तुमचो, तुम्ही कशी पळयतात या सगळ्या गजालीकडे? ह्या गोष्टीकडे पळयत असताना वी शुड नॉट गो सब्जेक्टिव्ह इन द फर्स्ट प्लेस। ही हॅज एक्सप्रेस्ड एन ओपिनियन, हिज व्यू, and in what context it is? It is in an overall context in the beach belt especially. What is happening there? Drugs, prostitution and so many other things. So we have to look at it from that angle. Forget who has raised this issue. It is very relevant for we Goans here. Banning or not banning, banning or not banning, it's a different matter. आबा पण ताणी जी गजाली स्पष्टपणान मांडिल्ल्यो, बिकिनीच्या बाबतींत आसूं किंवा कांय कल्चरल गजाली ताणी स्पष्टपणान सांगल्यो की पॉप कल्चर हें गोंयचें कल्चर न्ही। ताणें ताच्या की मुखार वचून सांगलें की ह्यो गजाली ज्यो आसात त्यो बंद जावपाक जाय आनी आपल्याला ताका फूल सपोर्ट आसतलो। ही जी स्पेसिफीक स्टेटमेंट्स आसात तांकां तुमी सपोर्ट करतात? नाही, ऐकून घे, ही हॅज एक्सप्रेस हिज ओपिनियन, नाव इट इज इन द पब्लिक डोमेन. नाव वेदर यू मे एक्सेप्ट इट or may not accept it. Now to ban it, you have got to enact a law. He cannot enact a law. There has to be a wider discussion, and I think Goan public is wise enough to decide as to how to do it. तुमको पट्टा कितें म्हणून सुदिनांचे म्हणले तुमको पट्टा? No, it's not my personal question. I am saying that this is in the public domain today, this issue. Now let us all discuss and let us come to a certain conclusion without affecting our tourism, affecting our economy. Whatever best can be done should be done. See, yes, the quickly. point what